टीवी कूलर पंखा एसी सोफा सेट हो ओकरा ऊपर से एगो करिया बुलेट हो। पहिला टीवी कूलर पंखा एसी सोफा सेट हो ओकरा ऊपर से एगो करिया बुलेट हो। गालवा में सोना के सिकड़िया गालवा में सोना के सिकड़िया झाड़ के पगड़िया चलाए जा बन के पगड़िया चलाए जा। यूपी बिहार रोशन नाम पहचानेला मर्द हमार हम सब केहू जानेला। चलाए जा पहिला टीवी कूलर पंखा एसी सोफा सेट हो ओकरा ऊपर से एगो करिया बुलेट हो। पहिला टीवी कूलर पंखा एसी सोफा सेट हो ओकरा ऊपर से एगो करिया बुलेट हो। गालवा में सोना के सिकड़िया गालवा में सोना के सिकड़िया झाड़ के पगड़िया चलाए जा बन के पगड़िया चलाए जा। पहिला टीवी कूलर पंखा एसी सोफा सेट हो ओकरा ऊपर से एगो करिया बुलेट हो। पहिला टीवी कूलर पंखा एसी सोफा सेट हो ओकरा ऊपर से एगो करिया बुलेट हो। गालवा में सोना के सिकड़िया गालवा में सोना के सिकड़िया झाड़ के पगड़िया चलाए जा बन के पगड़िया चलाए जा।
टॉयलेट टीवी कूलर पंखा एसी सोफा सेट हो ओकरा ऊपर से एगो करिया बुलेट हो। टॉयलेट टीवी कूलर पंखा एसी सोफा सेट हो ओकरा ऊपर से एगो करिया बुलेट हो। गालवा में सोना के सिकड़िया गालवा में सोना के सिकड़िया झर के पगड़िया चलाए जा बन के पगड़िया चलाए जा। यूपी बिहार रोशन नाम पहचानेला मर्द हमार हम सब केहू जानेला। यूपी बिहार प्रिंस